नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म रहे दुल्हन वही जो पिया मन भावे के ऑफिशियल ट्रेलर आप लोग के बीच में रिलीज कर दिया गया है, जो कि 80 फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। तो आप लोग भी जाइए और ऑफिशियल ट्रेलर के देखी और देख कर नीचे कमेंट बॉक्स में बताई कि आप लोग के देखे में कैसा लगल। काहे कि दुल्हन वही पिया मन भावे फिल्म के फर्स्ट लुक नया साल के शुभ से रिलीज किया गया था। आज करीब 7 तारीख बा। तो 7 तारीख के जो कि ऑफिशियल ट्रेलर भी आप लोग के बीच में आ गया बा 80 फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। तो बहुत ही खुशखबरी के बाद बा, कितना जल्दी आप लोग के बीच में जो कि ऑफिशियल ट्रेलर आ गया बा 80 फिल्म्स के यूट्यूब चैनल पर, जो कि आप लोग भी जाई देखी और देख कर नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग के देखे में कैसा लगल। जो कि फिल्म के नाम बा दुल्हन वही जो पिया मन भावे। फिल्म के नाम ही टाइटल बहुत ही अच्छा बा, बहुत ही प्यारा बा। तो लव स्टोरी से फिल्म जरूर हुई। तो आप लोग देखिए और देख कर नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग के देखे में कैसा लगल और इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा। आप लोग नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में बहुत ही जल्द।